दर्शक बंधु शुभ सकाळ समस्तଙ୍କୁ नमस्कार। आज गुरुत्वपूर्ण मुख्य खबर को आपणों पाखरे उपस्थापना करुच्ची। एमिति नीतिदिन खबर को शुणा हेले चैनल को सब्सक्राइब कर दिंतु, धन्यवाद। आहरी 3 दिन जाए राज्य में प्रबल वर्षा संभावना। 24 घंटा 5 जिला को अलर्ट। सेपटे हीराकुद पानी में फुलिछि महानदी। नुआपड़ा लयर इंद्र प्रकल्प प्रथम बन्या जल निष्कासित। राज्य में जलराशि वर्षा आहरी 3 दिन जाए प्रबल वर्षा नहीं अलर्ट। सेपटे हीराकुद डैम्रु आसिथिबा बन्या जल रे महानदी फुलिछि। खैरमाल और बरमूल दे अधिक जल निष्कासन हेबारु मुंडुली पाखरे जल प्रवाह कमे जाइछि। तथापि आगकू वर्षा थिबारु महानदी को नहीं चिंता सरीनी। सेपटे नुआपड़ा लोयर इंद्र प्रकल्परू प्रथम बन्या जल निष्कासित होइछि। पूर्व सरकार अमल बहु धनी लोक बीजेडी नेता मानक जरिया राशन कार्ड हातेइछन्ति बोली राज्य खाद्य जोगणा और खाउटी कल्याण मंत्री कृष्णचंद्र पात्र कहिसन्ति। आज विधानसभार प्रश्नकाल में बीजेडी सरकार विरोध में एभली संगीन अभियोग आने मंत्री कहिसन्ति जे एबे आम सरकार धनी लोकंकु चिन्हट करी राशन कार्ड रु बाद देउछन्ति। टोकियो ओलंपिक्स रे कांस्य पदक विजेता लवलीना बोरगोहिन 75 केजी बुधवार ओलंपिक्स रे बक्सिंग प्रतियोगिता रे निज प्रथम मुकाबिला जीतिछन्ति। नॉर्वे रे सुब्रिता होफस्टाट 5-0 रे परास्त करी क्वार्टर फाइनल रे प्रवेश करिछन्ति। लवलीना टोकियो रे 69 केजी वर्ग रे ब्रोंज पदक जीतिथिले। जाजपुर भाजपा दल ओडिशा रे डबल इंजिन सरकार आसिले लोक माने दादन जीवे नाही। बेकार युवक युवती मानंकु नियुक्ति दियाजिबो। एबे सुकिंदा खणी अंचल रे वर्षा दिन रे खणी उत्तोलन और परिवहन ठिकादार श्रमिक मानंकु छटई करुछि। सुकिंदा खणी अंचल रे आशांत वातावरण प्रसति परिस्थिति सृष्टि होइछि। खणी रे नियोजित श्रमिक मानंकु छटई करा जाइछि। गत 6 मास धरी काम कराइले। बरगड़ कोर्ट गेट आगरू बुधवार जड़े विचाराधीन बंदी फेरार हो जाइछन्ति। फेरार अभियुक्त हेले बरगड़ सदर थाना अंतर्गत सया ग्रामर बाबाजी छुरिया। 23 वर्ष होइछि तांकू। से नाबालिका बलात्कार मामला रे गिरफ होई गत 2021 मसीहा सेप्टेम्बर मास 9 तारिख बरगड़ सब जेल रे थिले। बुधवार मध्याह्न समय कोर्ट रे हाजर करने को पुलिस आणुथिबा बेले कौशल क्रमे से फेरार हो जाइछन्ति। पुलिस तांको धरिबा पई तनाघना चलाइछि। तेबे पुलिस निज हेफाजत रे जड़े विचाराधीन बंदी को कोर्ट को आसुथिबा बेले दिन द्विपहर रे से फेरार हो जिबा पुलिस पारिवार पणीरू पदारे पकाई देइछि। खूब शीघ्र बीएसकेवाई कार्ड बदल में मिलिबो आयुष्मान भारत गोपबंधु योजना आरोग्य कार्ड। पूर्व सुविधा सह अधिक लाभवान हेबे हिताधिकारी। खूब शीघ्र चूड़ांत मोडालिटी। एवं राज्य में 96,50,000 बीपीएल और एपीएल परिवार भी एकेवाई अधीन रे स्वास्थ्य सेवा पाउछन्ति। मणिषठू अधिक विश्वसनीय पशु कथारे अछि जीवजाति को जेतिकी भल पाइबा तब ताठारू 100 गुणा सेमाने तुमको भल पाइबे। एभली एक घटना घटिछि कर्नाटक बेलगावी रे सामना को आसीछि। जून मासरे हजि जाइथिबा पोषा कुकुर महाराज एबे जुलाई मासरे घर को फेरिछि। महाराष्ट्र कर्नाटक प्राय 250 किलोमीटर चाली चाली घर को फेरिछि पोषा कुकुर महाराज। पुलिस निशा बेपारी को धरिबा को जाउथिबा बेले एक अघटन घटिछि। पुलिस हाबुड़ी खसिबा लगी दौड़ी पलाउथिबा बेले ट्रक धक्का जड़े निशा माफियार मृत्यु घटिछि। मृत निशा माफिया जनक जोहन रहिता। एने इन्फोभ्याली थाना पुलिस एक मामला रुजु करी तदंत करिछि। फास्टैग संपर्कित सेवागुड़िक निमंते 1 अगस्त नुआ नियम लागू हेबाकू जाउछि। एबे नुआ वाहन किणिले 90 दिन मध्य फास्टैग वाहनर पंजीकरण नंबर अपलोड करवा अनिवार्य हेबो। जदि निर्धारित अवधि रे यह न हुए तेबे वाहन को वाच लिस्ट रे पकाई दियाजिबो। यह सत्वे जदि नंबर अपडेट न हुए तेबे फास्टैग ब्लैक लिस्ट कर दियाजिबो। झारखंडर
ବମ୍ବୋ ନିକଟରେ ଟ୍ରେନ୍ ଦୁର୍ଘଟନା। ହାଓଡ଼ା ମୁମ୍ବାଇ ଏକ୍ସପ୍ରେସ୍ ଟ୍ରେନ୍ ଲାଇନ୍ଚ୍ୟୁତ ଟ୍ରେନ୍ରେ 18 ବଗି ପଟରୀରୁ ଖସି ପଡ଼ିଛି। ଏକ ମାଲବାହୀ ଗାଡ଼ିକୁ ଧକ୍କା ଦେଇ ଟ୍ରେନ୍ ଲାଇନ୍ଚ୍ୟୁତ ହୋଇଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ଦୁର୍ଘଟଣାରେ 2 ଜଣଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିବା ବେଳେ ଅନେକ ଆହତ ହୋଇଥିବା ନେଇ ସୂଚନା ମିଳିଛି। ଜୁନ୍ 29ରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବା ଚଳିତ ବର୍ଷର ପବିତ୍ର ଅମରନାଥ ଯାତ୍ରା ଗତ ବର୍ଷର ରେକର୍ଡ ଭାଙ୍ଗିଛି। ଗତ ବର୍ଷ 62 ଦିନ ପୂରା ଯାତ୍ରାରେ 4,05 ଲକ୍ଷ ଲୋକ ବାବା ଦର୍ଶନ କରିଥିଲେ। କିନ୍ତୁ ଏଥର ଏହି ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିଯାଇଛି ଏବଂ ଯାତ୍ରାର ପ୍ରଥମ 32 ଦିନରେ 4,071 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାବାଙ୍କ ଦର୍ଶନ କରି ସାରିଛନ୍ତି। ବିବାଦୀୟ ଆଇଏଏସ୍ ପୂଜା ଖେଡେକରଙ୍କ ବିରୁଦ୍ଧ ଦୃଢ଼ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରିଛି କେନ୍ଦ୍ରୀୟ ଲୋକସେବା ଆୟୋଗ। ୟୁପିଏସସି ପୂଜା ଖଡ୍ଗେ ଏବେ ଆଇଏଏସ୍ ନୁହନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ତାଙ୍କ ପାଖରୁ ପ୍ରଶାସନିକ ସେବା ଅଧିକାରୀ ଟାଇଟଲ ଛଡ଼ାଇ ନେଇଛି ୟୁପିଏସସି। କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ, ଏବେ ସେ କୌଣସି ପ୍ରତିଯୋଗିତାମୂଳକ ପରୀକ୍ଷା ଦେଇପାରିବେ ନାହିଁ। କେରଳ ୱାଇନାଡ୍ ଭୂସ୍ଖଳନ ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା ଦିନକୁ ଦିନ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା 158ରେ ପହଞ୍ଚିଛି ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା। ଆଗକୁ ଆହୁରି ବଢ଼ିପାରେ। ମାଟି ତଳେ ଅନେକ ଫସି ରହିଥିବା ଆଶଙ୍କା। ଏହି ମାମଲାରେ କେନ୍ଦ୍ର ଗୃହମନ୍ତ୍ରୀ ଅମିତ ଶାହା ବୁଧବାର ସଂସଦରେ କହିଛନ୍ତି, କେରଳ ସରକାର 23 ଜୁଲାଇ ସମ୍ଭାବିତ ଭୂସ୍ଖଳନ ବିଷୟରେ ଚେତାବନୀ ଦେଇଥିଲେ। ଏଣିକି ନାବାଳକ ଗାଡ଼ି ଚାଳକ ଧରାପଡ଼ିଲେ ଉକ୍ତ ଗାଡ଼ିର ପଞ୍ଜୀକରଣ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଆର୍ସି ଗୋଟିଏ ବର୍ଷ ଯାଏ ବାତିଲ କରାଯିବ। ସମ୍ପୃକ୍ତ ନାବାଳକ ଜଣକ ସାବାଳକ ହେବା ପରେ ବି 25 ବର୍ଷ ଯାଏ ଡ୍ରାଇଭିଂ ଲାଇସେନ୍ସ ଡିଏଲ୍ ମିଳିବ ନାହିଁ। ଧରାପଡୁଥିବା ନାବାଳକ ଗାଡ଼ି ଚାଳକଙ୍କ ତଥ୍ୟ ସାରଥୀ ଆପରେ ଅପଲୋଡ କରାଯାଉଛି। ସରକାରଙ୍କ ଘୋଷଣା ପରେ ସରକାରୀ ଜମିରୁ ଜବରଦଖଲ ହଟାଇବା ପାଇଁ ପ୍ରଶାସନିକ ତତ୍ପରତା ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ସହରର ମୁଖ୍ୟ ରାସ୍ତାଗୁଡ଼ିକରେ ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା ଜବରଦଖଲ ଉଚ୍ଛେଦ ସକାଶେ ଆସନ୍ତାକାଲି ଗୁରୁବାରଠାରୁ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ ହେବ। ଏଥିପାଇଁ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ମାଇକ୍ ଯୋଗେ ସଚେତନ କରାଯାଇଛି। ଟ୍ରାକ୍ଟର ଓଲଟି ବାପର ମୃତ୍ୟୁ ଘଟିଥିବା ବେଳେ ପୁଅ ଗୁରୁତର ଅବସ୍ଥାରେ କଟକ ସ୍ଥାନାନ୍ତର ହୋଇଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ସୂଚନାରୁ ପ୍ରକାଶ କେନ୍ଦୁଝର ଜିଲ୍ଲା ସୋସୋ ଥାନା ଅନ୍ତର୍ଗତ ମୋଟରା ଗାଡ଼ିଆ ଗ୍ରାମର ବିଜୟ କୁମାର ନାୟକ ଓ ତାଙ୍କର 14 ବର୍ଷର ପୁଅ କ୍ଷୀରୋଦ କୁମାର ନାୟକ ମିଶି ଗତକାଲି ବୁଧବାର ଟ୍ରାକ୍ଟର ନେଇ ବିଲକୁ ଯାଇ ରାତି 11ଟା ସମୟରେ ଫେରୁଥିବା ବେଳେ ହଠାତ୍ ସଢା ଚକ ନିକଟରେ ଟ୍ରାକ୍ଟରଟି ଭାରସାମ୍ୟ ହରାଇ ଓଲଟି ପଡ଼ିଥିଲା। ଫଳରେ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ବିଜୟ କୁମାର ନାୟକ କାଦୁଅରେ ପୋତି ହୋଇ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଘଟିଥିବା ବେଳେ ପୁଅ କ୍ଷୀରୋଦ କୁମାର ନାୟକ 14 ଟ୍ରାକ୍ଟର ତଳେ ଚାପି ହୋଇ ଯାଇଥିଲେ। ରାତି ହୋଇଥିବାରୁ ଲୋକମାନେ ଜାଣିପାରି ନଥିଲେ। କ୍ଷୀରୋଦର ଚିତ୍କାର ଶୁଣି ନିକଟରେ ଥିବା ପରିବାର ଲୋକେ ଜାଣି କ୍ଷୀରୋଦ ରୋହିତ ପରିବାରଙ୍କ ନିକଟସ୍ଥ ଫୋନ କରିଥିଲେ। ପରିବାର ଲୋକ ପହଞ୍ଚିବା ଉଭୟଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରି ଆନନ୍ଦପୁର ଉପରକୁଣ୍ଡ ମୁଖ୍ୟ ଚିକିତ୍ସାଳୟ ଭର୍ତ୍ତି କରିଥିବା ବେଳେ ଡାକ୍ତର ବାପଙ୍କୁ ମୃତ ଘୋଷଣା କରିଥିଲେ। ଖାଦ୍ୟ ସୁରକ୍ଷା ଯୋଜନାରେ କାର୍ଡ ହାତେଇଥିବା ବଡ଼ବଡ଼ିଆ ଆଉ ଭୂତହିତାଧିକାରୀଙ୍କ କାର୍ଡ କଟିବ। ସେମାନଙ୍କ ସ୍ଥାନରେ ନୂଆ ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ରାସନ କାର୍ଡ ଦେବେ ନୂଆ ସରକାର। ସେହିଭଳି ବୟସ୍କ ଓ ବୃଦ୍ଧାଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରି ସେମାନଙ୍କ ଘରେ ରାସନ ପହଞ୍ଚାଇବାକୁ ଆସିବ ନୂଆ ଆପ୍। ପରିବାର ଭାଗ ଭାଗ ହେଲେ କାର୍ଡ ସ୍ପିଲ୍ କରି ପରିବାରର ସବୁ ସଦସ୍ୟଙ୍କୁ ଚାଉଳ ଦେବେ ବୋଲି ସରକାର ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ରାଜ୍ୟ ବଜେଟ୍ ଅଧିବେଶନରେ ଅଷ୍ଟମ ଦିବସ। ଏହି ଅବସରରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରସଙ୍ଗକୁ ନେଇ ଗୃହ ସରଗରମ କରିଥିବା ବେଳେ ବୟସ୍କ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପାଇଁ ଖୁସି ଖବର ଦେଇଛନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ। ରାଜ୍ୟରେ ରାସନ କାର୍ଡ ମାଧ୍ୟମରେ ମାଗଣା ଚାଉଳ ପାଉଥିବା ବୟସ୍କ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଅସୁବିଧା ଦୂର ହେବ। ଯେଉଁ ବୟସ୍କ ବ୍ୟକ୍ତି ଅକ୍ଷମ ଥିବା ସେମାନଙ୍କୁ ଘରେ ନେଇ ଚାଉଳ ପ୍ରଦାନ କରାଯିବାର ଯୋଜନା କରାଯାଉଥିବା ବିଭାଗୀୟ ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି।